सुना सुना मोर महल से फूलमती আমার গহলো মোকে বহুত ভাল পাস কাক দর্শন এ ফুল আই লাভ ইউ মোর নহলা ফুল ফুল হেলা কে করবো মা মুই গলে সেনেল ফুল মোর বাস নাই মোর কিছি নাই क्या करबी मां मोर महारानी मुके पहला ई कुले नहीं किसे कुले नहीं माचे हेले नहीं कि मुंह से हेले नहीं मैं दिन हेले नहीं कि मुई मुनुस नहीं हेले नहीं मोटर मां प्लस माइनस कैंसर हो जाई छे एने कोला हांडी नहीं पालनी कि नवरंगपुर ही पालनी भगवान मुके मोदी संग सीमा ने रखी दी छी इटा मोर महाभारत दोष नहीं छे इटा होचे से ऊपर वाला दोष होए गो ए मा ऊपर वाला इटा भर करा काए हमके फिफ्टी फिफ्टी करा होए गो ए ऊपर वाला काए जन्म करा होए गो ए ऊपर वाला काए करम करा कर देले हमको बदलना हरे राम कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे राम ये माँ देखो रे माँ देखो मुई केने असला माहिती केने माती जाइछि जाने नहीं हला रे माँ मुई गोटी पिला गोटी के छोटा रुआनी करी पोसिचे पालिछि हे पिला टुकरे रे माँ एबे बड़ बड़ हो जाइछि देखनु मोर घर द्वार के केंता मेला करी दी छंजी हे पिला टुकरे काहे गले रे माँ ए रंजीत लाला ये नानी प्रिया माँ मोटी खबर है टुकिन खाली टीवी रे मत पीछे माँ हे पिला खाली पिया खेत मत आसो तारे पिला टुकिन ए लाला रंजीत लाला ए प्रिया मामा हेलो मोरो भक्ति भरा प्रणाम हे मामा होते कही की माइला मामा कही की अरे रंजीत लाला
আমা মোর গেল্লা ভণজা এ বাবা মুই তোর মাম্মা রে আও মুই তোর নানা ও সেই এক কথা বাবা সেই এক কথা এ এ বাবা আমা আরে রঙ্গিল্লা এ বাবা এ মা সকালন গলু 12 বাজি গলা হেলে কেনে গেছিলু ধন এ বাবা ওতেও কিছু পচারনি বাবা ও সেই রাজবাসକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲି এ মা মোর ধন রাজবাস শুনিলে কেনে ও বাবা এ মা সেনে কেনে ডাকছিলু রে মোর রঞ্জিত এ বাবা এতে সুন্দর সুন্দর জিনিস দেখিছি ভুলি পারুনি বাবা ভুলি পারুনি সতগির ধন ও বাবা হে বাবা তবে তো মতে বেশি ভালো পাও না এ মা ভাল পাইবা কথা কইতুরে মোর ধন মামা তোকে ছানে নে দিলে মুই জনে বনাই বলছি ও মামা পরি কিয়ে হব হে বাবা জানিছ না এ দুনিয়ারে মোর কি অছি তবে হি মোরে সবু কিছু মামা মা বাপা সবু কিছু ହେଲେ ହେ ମାମା ସବୁ କଥା ତ ମୋତେ ଖୋଲିକି କହିଦିଅ ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା କାହିଁକି ଲୁଚାଇ ରଖିଲ ମାମା କାହିଁକି ইহিরা লাজুছে ମାମା নানা নেবেন নানা নেবেন ଏ ଲାଲା କୁହ ଲାଲା କାହିଁକି ଲୁଚାଇ ରଖିଲ এ মা কার কথা লোক কুচ্ছে মুছে করি ଏ ଲାଲା ତାହେଲେ ଶୁଣ ଆଜିକେ 25 ବର୍ଷ ତଳର କଥା সেটা কাঁ হলা ଯେତେବେଳେ ମୋତେ ହେଇଥିଲା 3 ବର୍ଷ ଆଉ ମୋ ଭଉଣୀ ପ୍ରିୟାକୁ ହେଇଥିଲା ମାତ୍ର ବର୍ଷାଏ ଏ ବାବା ଆମେ ତ ଜାଣିନି ବାବା ତମେ କହିଥିଲ ସେଇ ମନ୍ଦିର ବେଳରୁ ଉଠେଇ ଆଣି ପାଲି ବସି ମଣିଷ କଲ ହେଲେ ବାବା କେବେ ହେଲେ କହିଲନି ଆମ ମା କିଏ ଆମ ବାପା କିଏ ଆଜିକେ 25 ବର୍ଷ ହେଇଗଲା ବାବା ଆଜି କହିଦିଅ ବାବା କହିଦିଅ ଆମ ମା ବାପାର ଠିକଣା হি ভগবান মারি দেখো রে মা দেখো ছোটা বেলে মোর মা কিয়ে মোর বুহা কিয়ে বলে মুখে নেই পছারলা এবে 25 বর্ষ লাগে মোর মা কিয়ে মোর বুহা কিয়ে বলছে রে মা পিলাকে কেনতা করে ঠকছি নেই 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 হেলা নেলা কথা টিকে পিলাকে जो ছাড়ি দেবি কাজে মুই গোটে जो चरण माही दिए मुई गोटे ओकरन महेदी मुई गोटे खल करान महेदी ई घर करी के से घर के मेसी हेनर करी के हेने चुचई देसी अरे कली के देखु रेसी हेंती करे रे मां मोर खेला डरी गिरसी मके नींद गोटे भी घुमरी करी पड़सी पिला के हेला नेला कथा टिके जो छारी देसी
পিলা লগে কান্দি করে টিকে ফ্রড কলে মোর কথাকে বিশ্বাস কর। এ বাবা সেপটে বড় টুকুর ফুসু হেউছ শীঘ্র কুহ ও মা কিয়ে ও বাবা কিয়ে বাবা এ বাবা अरे बंधु चो कही की कही दियो मामा कही दियो कोई नहीं मामा तोरा माँ बापार কথা শুনি দেলে हे मामा তোর পাদের ঠান্ডা খাসি দিবারে রঞ্জি खुशी जाऊ ମୋ ପାଦ ତଳର ମାଟି তোর মা বাবার কথা শুনি দেলে তোর মুন্ডরে চড়ক পড়ি জীবরে লালা পড়ি যাও ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଚଢ଼କେ ଏ ବାବା ସେଇ ମୋ ମା ବାପର କଥାଇ ମୁଁ ଜାଣିବାକୁ ଚାହେଁ ବାବା କୁହ ବାବା କୁହ তাহলে শুন ଏ ବାବା তোর বাবা আর তোর মা মামা গোটে ছোটিয়া ভুল করি দেলে মামা মামা সেই ভুল লাগি এই কর্ণাটকর মহারাজা প্রতাপ সেন হে বাবা তোর বাপাকে আর তোর মাকে নেই করি কারাগার ভিতরে ভর্তি করে দিল রঞ্জি নাই বাবা সেই কারাগার ভিতরে তোর বাবা আর তোর মা বলে মরি গলে রে রঞ্জি আরে রঞ্জিত আমার কেল্লা ভণজা তোর মা বাবার প্রতিশোধ নেবে और पहिलो ओ माँ बापर प्रतिशोध देवी হ্যাঁ হ্যাঁ हेलो केमिति मामा केमिति আরে রঞ্জিত मामा মোর কেল্লা ভণজা ए मामा এ তোর মা আছে চিন্তা নেই लालो कुह लालो केमिति प्रतिशोध देवी कुह আগକୁ ଅଛି রাখি পূর্ণিমা ए लालो সেই রাখি পূর্ণিমা দিনে মহারাজা প্রতাপ সেন लालो ধুমধাম রে পালন করিব लालो সেই পালন দিনে মহারাজার সপরিবারকে নাশ করে দেব রে लालो और पहिलो आगको अच्छी राखी फुलई ଆଉ ସେଇ ରାକ୍ଷୀ ଫୁଲେଇ ଦିନ ସେଇ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନ ପରିବାର ତକ ଛାର ଖାର କରିଦେବେ বলে বলে কৌশলে রাজসিংহাসনটা হাসল করিবে ଆଉ ସେଇ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି ବାବା ପ୍ରତିଶୋଧ ଏ ବାବା তোর কথাকে বিশ্বাস নাই করে মামা তাহলে ମୁଁ କ'ଣ କଲେ ତୁମେ ବିଶ୍ୱାସ କରିବ তুই তোর মা খিয়া পিয়া পিয়া
मिला हे बाबा पी करी सही देबू महाराजा चिंता कहीं कर हे बाबा ताहले वो कोड़ कोड़ तुम्हें विश्वास करिबो कुह अरे रंजी बाबा ए तो दुईटा हाथ कान करी मोर मुंड उपरे रखी करी शपथ गोटे करी दे धन विश्वास कर बाबा कौन कहिलो मु तुम मुझे अच्छी शपथ करी हाँ ठीक अच्छी बाबा मु तुम मुझे अच्छी शपथ करुछि सही राजा प्रताप सर को छाड़े बेले करुछि मु पड़ो अहे मामो सुनो प्रतिज्ञा हब मो अटल करुछि मु पड़ो अहे मामो सुनो प्रतिज्ञा हब मो अटल ये राजा सत्य करिबी मो पथे पथे बांधी से अवतर करुछि मु पड़ो अहे मामो सुनो प्रतिज्ञा हब मो अटल हे बाबा सौर छता अरे धना कोई नहीं कर्णाटक गड़र राजा राजेश्वर राजा प्रताप सन हम मो ससुर ये भाई मुखन रे राजा प्रताप का ससुरवा हाँ बाबा बाबा देख रे धना हे बाबा कर्णाटक गड़र राजा राजेश्वर राजा प्रताप सन हम मो ससुर प्रिय नदी हम मो घर प्रिय नदी हम मो घर ब्रह्मचारी ज्ञान प्रबल करुछि मो पण हे बाबा प्रतिज्ञा हब अटल कर्णाटक मुझे खिची की परी रही अच्छी मामो राम राज्य परी ये मां मूर्धन देखी छिरी हे बाबा देखी छिलाला बाबा कर्णाटक मुझे खिची की परी रही अच्छी मामो राम राज्य परी साजी भी एथर अद्भुत पागल साजी भी एथर अद्भुत पागल राज मु करी भी सफल करुछि मु पण हे बाबू प्रतिज्ञा हब अटल सौरील तो सही राजा प्रताप सन को छाड़ी बेले हे राजा प्रताप सन फसल करिब तो काटिबे मो ला रहे दबास ला बाजे की बांसुरी हे बाबा मुलु मैले जीव सरी देवंग संगे किंबा कली हे बाबा अरे बोला बोलो करू करू भारी भोक लगिलानी बाबा चलो टिके किछि खाइबा को दबो ये मां मुर्गेला भंजा लगी छके न कर रांधी दिछे हे बाबा जार धर खाई देबू हेले सबु नै खाइबू तोर माने प्रिया लगी रखी दिथिबू हे बाबा ओकर करे कुटिया खाइछि लाजी खाइबी सही वो भौड़ी प्रिया सही बसी की खाइबी अरे धना बाबा असुची बाय बाय
हेरा नेला कथा पिला लगे कोई देली फट के करी देली पिला मोर कथा के विश्वास गाय के छोटा रूमुई पोसी जे बारी छे मके मां भलिया मानी छे सेति लगी मोर कथा के विश्वास करा हेरे से महाराजा प्रतिशोध मुही देवी हे महाराजा मोर जेजे बापार बापा के मोर भलिया रंग सजाई थिला मोर जेजे बापा के भी मोर भलिया सजाला मोर बापा के भी मोर भलिया रंग सजाला एबे मोके नंकुशक बोली करी रंग सजाई छे से महाराजा प्रतिशोध मोही नेबी मोर पितृ धारण करबी रे भगवा राजा इतरे पाइबी तोहर मोचा छानी ने पड़ी छे लाऊ ये छानी ने पड़ी छे लाऊ एंता मंत्र गटे मारी देबी रे भगवा राजा छाड़ी दीवा तर भाऊ रे छाड़ी दीवा तर भाऊ मरना होते फूलमती तोर मोती का भरनी दीवारे भगवा राजा नहीं थे माई लोग पीरा तो तार माँ बुआ कथा सुनी दरा साण पाल्टी जाइछे पीला क्यारी संभाली नहीं नम्मा काजे हे राजा प्रतिशोध नेबा लागी पीला के मी छोट बड़ करी बाबू बोली तोरा सजाई छे ए भगवा राजा इथरे पाइबी तोर मजा मरना होते फूल मकरे मां नहीं भूल झुमरा लागले नहीं पलाब है लगे ढूल के मां के करे सा कर घर घर में के करे सा कर घर घर में चुप चुप जाले रे लो गाड़ी रे कोई तो पीरा में लटलो मनो कोई तो पीरा में लटलो मरोती